बाप रे, जितना तो गाना के लोग के चर्चा नहीं खे उतना पवन सिंह आ ज्योति सिंह नेट पर चलता। हम बता दी कि खेसारी लाल यादव के एगो गाना आइल बा, वो गाना के केहू नहीं खे देखत, लेकिन पवन सिंह और ज्योति सिंह के मामला का बा ई सारा लोग देखता। हम बता दी कि आखिर पावर स्टार पवन सिंह के बता देवे के चाहे लाइव आके चाहे पोस्ट करके कि हम ज्योति सिंह के अपना ले बानी, आना तो पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह के बता देवे के चाहिए कि हम पवन सिंह के हो चुकल बानी। आखिर सवाल हमार बा ना, इस सवाल बहुत सारा भाई लोग के बा, लेकिन हम वो भाई लोग से एगो राय पूछे कि पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह पहले से रलिया, अरे थोड़ा मोड़ा मामला गड़बड़ा गई रहा, तो बीच में जब मामला गड़बड़ा गई रहा, जब पवन सिंह डीपी लगाइए ले बड़े तो आपका मोहर मार के देखा बस, लेकिन ना, पवन सिंह अगर डीपी लगा ले बड़े तो वो डीपी लगावे के पीछे बहुत सारा कारण हो सकेला, लेकिन अगर पावर स्टार पवन सिंह के संगे रहे वाला बहुत सारा लोग मैनेजर, डायरेक्टर, प्रोड्यूसर बनेला लोग, लेकिन कम से कम ये सब लोग के आके बता देवे के चाहिए, आके जनता के कह देवे के चाहिए कि पवन सिंह के अब ज्योति सिंह हो चुकल बाड़ी। जैसे कि जनता के गुमराह कइला से का फायदा बा। पावर स्टार पवन सिंह के जनता बहुत प्यार करेला, बहुत जनता जौन बा कि जाने बुझेला समझेला, तो पावर स्टार पवन सिंह के हर बात सुने खतरा जनता पूरा तैयार बा। तो भाई जनता जब तैयार, पूरा सारा लोग तैयार बा, तो भाई जनता के बतावे के चाहिए, काहे कि जनता से पावर स्टार पवन सिंह बाड़े, अब पवन सिंह जनता बहुत प्यार करेले पवन सिंह के। तो भाई हम बता दी कि जे भी संगे दीपक सिंह के भी हम कहें कि अगर वो जानता नहीं तो रहुओ आके कम से कम एगो पोस्ट कर देवे के चाहिए, चाहे और बहुत लोग विक्की सिंह आ चाहे और बहुत लोग संगे रहे वाला लोग बा, उनकर म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह भी कोनो प्रकार के। लेकिन बात रहल डिम्पल सिंह जौन की एगो पोस्ट कैले बड़ी, जेमे कहले बड़ी कि ये दोनों लोग के सलामत जोड़ी रहे, हमेशा बनल रहे। तो डिम्पल सिंह के तो वाकई देखिए, एक और बात हम बताओ तनी कि अगर पवन सिंह के बात अगर कोनो डिम्पल सिंह शेयर कैले बड़ी तो डिम्पल सिंह वाकई बाकी ज्यादा तरीका है कि पावर स्टार पवन सिंह के बहुत करीब रहे वाली डिम्पल सिंह, तो डिम्पल सिंह हमेशा चर्चा में रहेली पावर स्टार पवन सिंह के लेके। तो भाई पवन सिंह के हर बात डिम्पल सिंह के पता हो, लेकिन हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह के अपना ले बड़े, तो इनमें बहुत ज्यादा गुमराह भइला के, बहुत ज्यादा ई भइला के जरूरत नहीं है। बाकी कहीं एगो शुभ मुहूर्त हुई जे दिन पवन सिंह जो बाकी पब्लिकली बोली है, तो भाई वो खातिर बहुत ज्यादा टेंशन में मत रहो। बाकी पावर स्टार पवन सिंह यार पवन सिंह है। और पवन सिंह के एक और चीज बता दी कि पावर स्टार पवन सिंह जब आरा अपना जौन घर बनता हो जी गई रवन, तो वो जी बहुत खुश मिजाज रवन, बहुत एकदम मस्त मिजाज में रवन। तो ऐसे लागता कि भाई पावर स्टार पवन सिंह के जैसे कि मामला शॉर्ट आउट हो गई बा, बात रहल कोर्ट के, बात रहल केस फौजदारी के, तो वो धीरे धीरे जौन बाकी जाके अपन केस उठा लिए, शॉर्ट आउट हो जाई। लेकिन पावर स्टार पवन सिंह के आके एगो कम से कम पोस्ट कर देवे के चाहिए, चाहे उनकर धर्म पत्नी ज्योति सिंह के पोस्ट कर देवे के चाहिए, चाहे ज्योति सिंह भी डीपी लगा ले, सारा लोग समझ जाए। तो ज्योति सिंह अभी कोनो प्रकार के कदम नहीं उठैले। बाकी जितना लोग वीडियो देखा था सब लोग से हम एक बात कहें, पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह दोनों जना एक हो गई बालो, बहुत ज्यादा सोचला के जरूरत नहीं है, बहुत ज्यादा ए पर दिमाग लगावला के जरूरत नहीं है। हमनी के पर्सनल बानी से हमनी के पता बा कि दोनों लोग एक हो गए बा, काहे कि सबसे पहले सूर्या भाई के बाद अगर केहू वीडियो बनैले रहे तो हम बनैले रही कि भाई पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के मामला पर। तो भाई हमनी सन के पता बा, हम पावर स्टार पवन सिंह के नंबर भी लगैले रही, जेमे कि हाइट कर दिले रही नंबर डीपी के फोटो। तो भाई करीबी है आदमी तो जानता है। बाकी पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह दोनों लोग एक हो गए वालों, बहुत ज्यादा गुमराह, बहुत ज्यादा टेंशन लेला के जरूरत नहीं है। बाकी खूब वीडियो के शेयर करी ताकि वो लोग के भी पता चल जाओ जिकरा ई नहीं है पता कि पवन सिंह ज्योति सिंह एक हो गए लोग। खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर कर ली, फैमिली के बड़ा बनाई। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।